ये दे संगवारी हो, निंगत हन हमन ह करकन ले पावन दरबार गंगा मैया धाम। और पुण्य स्मृति देव मित्रानंद जी गिरी के सुग्घर सौजन्य म शायद बने होही हे हा पंडाल हा, मंदिर हा। बहुत जबरदस्त मंदिर के नजारा आप जम्मो झन ला देखे मिलही। तो जय जोहार संगवारी हो, आप जम्मो झन ला राम राम और स्वागत हे आप जम्मो झन के मोर यूट्यूब चैनल नागेश कुमार सीजी व्लॉग में। तो आज मैं हा आए हावों हमर बुआ गांव, बुआ गांव भालूकोना बालोद करा। त उहाँ ले हमन हा एक कन किंजरे में निकले हवन और दर्शन करे बर आहन माता रानी गंगा मैया के। तो अभी फिलहाल हवन हमन झलमला में। ये हरे माता दरबार झलमला के सुग्घर पावन स्थली, जिहाँ हमन हा आए हवन, मैं हवों, हमर यहाँ बहन मन हावे और मोर भाई हावे, सबो झन अभी अभी पहुँचे हवन। तो फिलहाल एक कन मोर तबीयत ह खराब हो गई रहिसे, एक कन मैं भी गे रहूँ मेडिकल, तो मेडिकल के बुता हो गए हे। तो चलथन आप जम्मो झन ला माँ गंगा मैया पावन स्थल के सुग्घर कर ले आनंद देवाथन और एक कन घूमथन हमन ह सबो झन मिलके और आप जम्मो झन ला एंजॉय कराथन, एंजॉय नहीं, दर्शन कराथन माता रानी के। तो चलथन संगवारी हो, बैक कैमरा घलो मजा लेबो और फ्रंट कैमरा घलो मजा लेबो। तो आप जम्मो झन बने रहो। और ऐसे तो माता रानी के पावन दरबार ह सुग्घर कन ले सजे हावे और चैत नवरात्रि, कुवार नवरात्रि में सुग्घर मेला भराथे। और ये अभी जस्ट मोर पाछू में दिखत होही आप मन ला, ये हा कार्यक्रम स्थल हरे। यहाँ चैत नवरात्रि, कुमार नवरात्रि में सुग्घर सुग्घर कार्यक्रम मन इही मंच के माध्यम ले बन पड़थे और इही मंच में होथे। और उही मंच के आगू में अभी हमन गाड़ी वाड़ी रखे हन और अभी फिलहाल घूमबो। और हमर घर मोर भतीजिन मोर माही है, वहाँ कोती घूमे ल चल दे हे। और भल्ली इतरात हे चाचा चाचा कही कही के। तो आप जम्मो झन से निवेदन हे संगवारी हो, आप बिल्कुल वीडियो में धरत ले बने रहू और वीडियो ल देखू, पूरा वॉच करू। आज भल्ले मजा आने वाला है, तो वीडियो बने रहा। और वो टेंगे टेंगे करत हे, तो चलो। हेलो। This is Chitleshwari. ये हिमांशी। और ये हिमांशी एंड दिलेश। और दो लोग उधर हैं। और दो बंदे लोग उधर हैं। तो बंदे लोग को कॉल करो, जल्दी से फट से आएगी और हम लोग उधर घूमेंगे। तो चलो संगवारी हो, बैक कैमरा से मजा लेथन, मोला ठसन नहीं परत हे। ये हरे पावन स्थल के सुग्घर कले नजारा आप जम्मो झन ला देखावत हवो। अच्छा हुआ है, हुआ है नोनिया। त ए माता रानी के पावन दरबार, तो चलथन सुग्घर कले दर्शन करथन और जम्मो झन ला जाना है। और संगवारी हो, बड़ सुग्घर नजारा। आप मन ला ऊपर कोती ले देखाहूँ तो आपके दिल खुश हो जाही। ये देख सकत हो, ये पूरा पर्दा हरे, पर्दा से बने हुए है और बड़ जोरदार लगत हवे। और माता रानी के सुग्घर दर्शन मैं आप मन ला करावत हूँ। जय माता दी। और एक कोती ले चालू होत हे हमर घुमई हा। जय माता दी। ये देखो संगवारी हो, हमर जेन शीतला माता दुआरे में सुग्घर देवी देवता माढ़े रहिथे, उसने माँ झलमला के पावन प्रांगण में घलो सुग्घर अकन ले विराजमान हावे हे सफ्फा देवी देवता मन ह। एदे हाथी घोड़ा बड़ सुग्घर अकन लगत हावे हे। और ओकर बाद अभी ए वाले राउंड वाले में घुसना हे, ये माहू ज़्यादा इतरात हे हमर ह। हैं? अच्छा, मोबाइल मन बंद रथे कहिके सुने हों संगवारी हो, लेकिन मैं कनिक ले लेत हूँ, तो हम ऊपर बंद कर दूँ। जय बाबा। तो पहुँच गए हवन हमन हा सुग्घर करे माता दुआरी। तो आप लोग देख सकत हो, ये गंगा मैया सुग्घर मंदिर, आप जम्मो झन सुग्घर करे लाइव दर्शन करो। हमन पूरा खोल रहे हैं। हाँ बेटा, चलो, चलो। संगवारी हो, अभी प्रसाद वरसाद खा के आ हन, काबर कि महाराज जी प्रसाद दिस हे। और मंदिर के भीतरी में तो कैमरा अलाउ नहीं है, तो एक खिसिया दिस महाराज जी ह, तो महूँ ओकर बात ल माने हों। मोला यहाँ जलाना रहिस हे कलश, ज्योति कलश, तो आज फिलहाल तो ज्योति कलश के रसीद कटइया नहीं आहे कथे, एक आध अउ आए लगही मोला, तो कहत रहिस हे। और जेन जेन ला भी ज्योति कलश जलाना है, वो मन ह संपर्क कर सकत हो यहाँ। और अभी संझकेरहा संपर्क करहू, नहीं ते भले भीड़ हो जाथे यहाँ। हाँ, और ये हरे दे प्रांगण सुग्घर अकन ले नारियल वगैरह बंधाए हावे, और इही तरह पूरा गोठ बात ह होथे। और एदे कर हावे जय हो बांके बिहारी, बड़ सुग्घर अकन ले लगे, मस्त क्यूट लगत हे एकदम से, और जोरदार लगत हे संगवारी हो। तो बड़ सुग्घर अकन ले प्रांगण हे माँ गंगा मैया झलमला मंदिर के। एक कन लाइट ह कमजोर हे संगवारी हो, त ओतिक मजा नहीं आत होही। और नरियर हावे, अभी भी मोर मुँह गुंजाए हावे, त मोर ठस्सा परत हे खाए में। और बड़ सुग्घर सुग्घर दानदाता मन के नाम गांव सब छपे हावे हे। आप मन ला बैक कैमरा से दिखावत हव। एक देख सकत हो, एदे 2024 के लिस्ट, 1 से 50 तक घृत ज्योति, 51 से 801 तक तेल ज्योति। सब झन के नाम बड़ सुग्घर अकन ले हावे हे दे। और पूरा इधर अयोध्या धाम, ये सब दानदाता मन के नाम, कन्या भोज दानदाता, सबके दानदाता अलग-अलग हावे हे। ये दे सब झन के नाम हावे। और गंगा मैया चैत नवरात्रि में कहाँ-कहाँ कार्यक्रम रहिस हे दे, तेला देख सकत हो। हमू मन हमर झांकी लगतिस कि सोचथन, लेकिन नहीं मिल पात हे। एदे जय माँ शताक्षी सेवा भजन मंडली, ग्राम जगन्नाथपुर, वही कौशल भैया के टीम आए रहिस हे दे, हत्ते। अउ कहाँ कहाँ खड़े भाई, कई ठन ला जानबे नहीं करो, महूँ नहीं जानो। नाचा पचरंगी धर्म पूजा ठाकुर बलदेव सिंह, हाँ, भंडारपुर, ये आए रहिस हे भाई, ये हमर तिलोक भाई के नाचा, नवा किरण नाच पार्टी भंडारपुर के प्रस्तुति होए बड़ सुग्घर ढंग ले। और सरायपाली के, और ये दे अपन हरि कीर्तन मानस परिवार परसदा कला वाले भैया, और पड़की भाट वाले हमर बड़ सुग्घर अकन ले फाग मंडली। हाँ, भर्री गांव गुरूर के सुग्घर रामधुनी, और नाटक घलो होहे बड़ सुग्घर अकन ले। त हमन प्रयास में लगेन संगवारी हो कि यहाँ हमर कार्यक्रम घलो हो जाए, काबर कि हमन ह छत्तीसगढ़ के सबो मंदिर मन में कार्यक्रम दे दे के टकराहा हो गए हन अभी। भोरमदेव मंदिर, राजिम के मंदिर, महामाया धाम, अउ अभी बंजारी मंदिर गे रहेन पिछले नवरात्रि में। तो माँ गंगा मैया के पावन प्रांगण में घलो कार्यक्रम के बड़ सुग्घर लालसा हवे ए साल दे के। अब महाराज जी ल मनाए लगही, हमू मन ला देख लेन गा इसी के। और यहाँ सुग्घर अकन ले दे दर्शन करे बर घलो जनता जनार्दन सकलाए हवे हे। ओके, तो वैसे संगवारी हो, अभी अभी ये वाले, ये मुड़ा जावत हवन किंजरे बर हमन ह। तो चलथन, आप जम्मो झन ल लेगत हों एक ओती, और ए कोती के सीन आप देखो त भले खुश हो जाहू। ये देख सकत हो आप पीछे कैलाश गुफा, भगवान शंकर के गुफा बने हावे हे और सुघर नांग नाचत हे। अब बैक कैमरा से देखाथों त अउ आप मन ला भले मजा आही। ये देखो सुघर धाम, ए दे नांग नाचत हे भगवान कन्हैया। जय हो बांके बिहारी, जय हो तुम्हारी। और भोलेनाथ महाप्रभु सुघर कन विराजमान हावे ए दे कैलाश गुफा। एमे सब रात्रि बेला में जब लाइटिंग वाइटिंग होथे अउ पानी कांजी मन जब चलथे भर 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 भर, तो बड़ जोरदार लागथे कि इहाँ के सियान मन बतात रहिसे ए दे। ए दे, ए दे, ए दे, ए दे। अउ ए मेन फुहारा ए दे, बड़ सुघर अकन ले। एक आध ठो फोटो मोटो खींचहूँ संगवारी हो, मुहूँ ल ठसा परही। अउ ए हा बड़ सुघर अकन ले मंदिर बने हे, जेकर गोल भांवर किंजरना हे। त मैं ह एक कन किंजर के आथों। और गंगा मैया धाम बड़ सुघर अकन धाम हावे संगवारी हो, भले मजा आथे मोला तो किंजरे म। और आधा ज्यादा हमर लफरहा संगवारी मन हा, ओ पूरा फोटो मोटो खींचे में भिड़े हावे ए दे। माही बुला तो। और माही कहाँ हे तेला मैं नहीं जानों, काबर कि मैं वीडियो बनाए में बिजी रहे हूँ। और हमन हा फोटो खींचे में बिजी हो गए। और गोल भांवर किंजरत हन परिक्रमा, यहाँ ज्योति जलथे बोलत हे दे। हाँ, ज्योति कलश के स्थान हरे हे। आप मन ला देखा देथों। ये दे ज्योति कलश लाइन से तो जलथे इहाँ, लाइन से पूरा गोल भांवर बना के रखे, ज्योति कलश लाइन से मढ़ाथे। त भयंकर मनोरम गजब के लगत होही संगवारी हो, एमे जब बरत होही तब कलश ह। और खींच के ले दे, ये दे कृष्ण भगवान जी के जस्ट मोर पास में हवे, ये देख सकत हो, ये दे। हव। त हकीकत म आप जम्मो झन ला किंजरे बा बिल्कुल छलमला के पावन दुआरी आना चाहिए गंगा मैया धाम में, और सपरिवार आओ और सुघर अकन ले माता के दरस ल पाओ। और एक कोती मोर बेटी हे, किसन रस्ता चाप किंजरत हे। ए, कहाँ गे रे माही ते ह? संगवारी हो, पावन धाम माता दुआरी गंगा मैया के, आज दिन हवे शुक्रवार, फिर भी से भीड़ भाड़ बड़ सुघर अकन ले हवे हे दे। और एक कोती ये दे प्रांगण सब बने हवे हे, और एक कोती होथे कार्यक्रम मन ह, पूरा कार्यक्रम मन एकर होथे ये दे। आप देख सकत हो, आप ला शुरू में घलो बताहूँ। और ये हा जे बने हवे, ये हा कलश जलथे इहाँ, आप देख सकत हो ऊपर में कलश के चिन्हा बड़ सुघर अकन ले बताए हवे घलो। आ हत्ते बड़ सुघर नजारा। अउ वास्तव में देखे जाही संगवारी हो तो बड़ सुघर अकन ले लगथे यहाँ के प्रांगण। और पोस्टर तो ऐसे लगे हे कि मोर मन खुश हो गए हे, एकदम गदगद हो गए हे। बड़ सुघर सुघर पोस्टर लगाए हवे एदे। और गंगा मैया पावन धाम हे, आप देख सकत हो। सब फोटो खींचे मन अंगत खींचात हे, काबर अंदर कोती भीतरी में फोटो खींचाना एकदम मना हे। हव, तेकर सेती संगवारी हो। और एदे रंग रंग के एदे हर चीज के डिटेल आप मन ला दिखाए गे हे एदे। तो महूँ चलथों, नोनी मन कर जाथों, मन का करत ते। दूसरा मंदिर असन ये मंदिर में सुघर अकन ले जोत नीचे जलथे और कोनो प्रकार के लूट पाट नहीं है। और चैत नवरात्रि, कुंवार नवरात्रि में सुघर अकन ले इहाँ सुघर भोजन पानी के घलो व्यवस्था होए रहिथे। और एकरा के तीर तखार के मनखे मन ह तो साइकिलेच में आथन कि बतात रहिथे, बताए बर गोठियात रहिथे। और आथे बड़ सुघर अकन ले साइकिल मढ़ा देथे, रात भर प्रोग्राम देखथे, बिहनिया बासी मासी सबो खाना है, उनके कार्यक्रम देखना है, है ना? हाँ, हाँ। और ओकर बाद में कार्यक्रम के आनंद लेके सुघर अकन ले घर जाथे। ऐसे ऐसे ये करके मनखे मन ला सुघर माता दरबार के पावन आनंद प्राप्त होथे संगवारी हो। और महूँ हा, हमन हा तो नवरात्रि बखत अतका बिजी रहिथन कार्यक्रम में कि हमन ला तो घूमे के ओतिक मौका नहीं मिले, लेकिन माता रानी अगर कृपा करही तो हमन हा झलमला के पावन प्रांगण में कार्यक्रम देना चाहत हन। देखथन अब कृपा होथे, कैसे होथे ते। अब महूँ हा एक महाराज जी जो जी आ दे हूँ, हमरो कार्यक्रम ला लगाबे गई इसी के, तब देखथों महाराज जी का बोलथे ते, गोठ बात करे हूँ ओकर संग। अब भीतरी में, का बोलथे, कैमरा अलाउ नहीं, नहीं तो गोठ बात ला आप जरूर करके आप दिखाए रहते हो संगवारी हो। काबर कि सीसीटीवी कैमरा लगे हे, भल्ले अकन लगे हे, हर चीज चेकिंग वेकिंग के पूरा सामग्री इहाँ लगे हवे हे। और मोला बड़ सुघर लगत हे भाई गंगा मैया धाम। मैं बहुत दिन के सोच के रखे रहे हूँ कि माता धाम गंगा मैया जलमला जाहूँ ऐसे करके, लेकिन आज मन पूरा हो गे। और संगवारी हो, हमन एती कांकेर जाथन, धमतरी कोती जाथन कार्यक्रम देला, एती कोंडागांव कोती जाथन कार्यक्रम देला, त जब भी वापसी आना रहे, त इही कोती ला आन, गाड़ी कर खड़े होए, एकर काबर कि एकदम फेमस चाय वाला रहिथे। सुबह सुबह 4 बजे चाय वाय पियन, ओकर बाद हमन हा इहाँ ले निकल जावन। लेकिन अंदर भीतरी आए कोनो नहीं आ सकत, काबर सुबह सुबह के बेरा रहे त ओतिक मन भी नहीं होय, मन होतिस घलो, लेकिन बेरा घलो नहीं रहे, अउ जाना रहे कोनो ऐसा कार्यक्रम में, त ज़्यादा नहीं रुक पान। लेकिन अभी आज अच्छे से मोला आए के सुघर मौका मिले हवे, वो भी मैं बुआ गाँव आए हूँ, त तेकर बाद thank you बुआ जी, यहाँ मेरे को बुलाने के लिए और लाने के लिए, और thank you Mata Rani जे मोला दर्शन करे बुलाए हवस। और बिना माता के बुलावा के कोनो दर्शन नहीं कर सको। आप ला जब भी माता बुलाही तब भी दर्शन कर सको संगवारी हो। तो अभी फिलहाल बैकग्राउंड में बजत हे गाना, त कॉपीराइट आए के डर रथे। ऐसे भी मोर दूसर वीडियो में कॉपीराइट आ गे हे, तो मैं कन बंद करत हूँ। फिलहाल संगवारी हो, मड़माड़े फोटो खींचे चिल्लत, इकर मन के दे तमाशा लगा के रखे हे। ये मन ह एको ठन मोर फोटो अभी तक नहीं खींचे हे, मैं ही अपन चटकाहा मोबाइल में फोटो खींचे हूँ। अउ ते कहाँ जात हस माही? एकर राज हो गे हे संगवारी हो। ओह ते ये दे। ए, ए, नीचे कर रे। अउ एक कोती दुनों मन बैठ के महकइन मन गोठियात हे दे। ये दे, ये है, एक असन गोठियात हे, एक असन गोठियात हे। ज्योति कलश के रखवारी इही मन करही, तइसे लगत मोला तो। हते। तो चलथों संगवारी हो, मैं दुकान कोती जाथों और एक आध कनिक लेवे वाले जुगाड़ करथों। तो संगवारी हो, अभी अभी ये दे मैं स्प्राइट ले हवं, बड़ सुग्घर अकन स्प्राइट हवे हे, काबर कि मोर पेट ह पिरावत हे, त गोली खा हूँ और डॉक्टर ह घलो कहे स्प्राइट नहीं ड्यूक पी लेवे कहिके। त फिलहाल मैं एकदम नया टाइप के वाली स्प्राइट ले हूँ, देख ले, ये दे बढ़िया डब्बा हे, डब्बा ला देख के मोर पिए नहीं भात हे, काबर एकदम जोरदार डब्बा हे। हाँ, तो अभी भी हमन हवन गंगा मैया माता के पावन दरबार। ये दे, अउ एको ठन मोर फोटो नहीं खींचे संगवारी हो, तो मैं बिल्कुल फोटो खींचहूँ कि कहत हूँ, ये मन मान जाए त खींच दे तो खींच दे। अउ दूसरा गाड़ी में डिंग मारते हुए ये देख मोंटी, ये देख लो, चार पांच झन होती हैं। दूसरा गाड़ी में संगवारी हो, एक ठन तुमन बने बने ढंग से मोर वीडियो ल देखो, एक आध कनिक वायरल कर दूँ ना, त उहे पैसा के मैं इसने वाले लूहूँ। अउ त जे जे मन मोर वीडियो देखत रही ना, ते मन ल मैं बिल्कुल किंजारे पे लेगत जाहूँ, यही वाले गाड़ी में बैठार के। अउ बने ढंग से देख दूँ ना संगवारी हो, त मोर तो प्लान ये वाले खावे हे। अउ तुम्हर ऊपर हे कौन से वाले ला तुम लेवाना चाहत हो मोला, वो कौन से स्तर के तुमन वायरल करना चाहत हो वीडियो ला ते। हाँ, तो एक आध ठन फोटो वोटो खिंचाना हे संगवारी हो अभी। तो संगवारी हो, अभी अभी हमन हे दे फोटो खिंचाए बर यही जगह सेलेक्ट करे हन ये दे, और यही जगह में हमन अभी फोटो खिंचाने वाला हन। और ले दे के हमर घर माही ला गुस्सा गिस बिचारी, तेल मना मुँह निकला हे, भयंकर फुल टेंशन में लगत हो। काबर कि अब ये दे डहन ये भोभली नोनी घलो आहे दे। आना वो, वहू रुसा गे हे, पता नहीं काबर रुसा हे ते। यही मन नंगत फोटो वोटो खिंचातिस न संगवारी हो, तेखर से रुसाए हुई का कथों। का हो गे बेटा, का हो गे एला? और हमर जस्ट पाछू में काकी मन ह घलो फोटो खिंचात हे दे, और रंग रंग के पोज ले ले खिंचात हे। और ए दे ले देख मना कहू लइस हे। और एक काकी के टूरी बड़ सुग्घर अकन ले। तो चलिएगा, बोल गंगा मैया की जय। हाँ, और एक हाँ बोलाओ, बोल गंगा मैया की। हाँ, तो संगवारी हो, जय बोलात रहे, त फोटो खींच देथों इकर मन के। तो संगवारी हो, एदे कन्या भोज घलो होथे इहाँ, एदे आप जम्मो झन देख सकत हो। और गंगा मैया पावन में कन्या का स्वागत है, नव कन्याओं का स्वागत है। और सबो पावन प्रांगण ले हमन हा घर निकलबो। एदे इनकर गोठ बात कंप्लीट हो गे दे, अब खवई पियई ह चलही अभी। और इहाँ ले हमन जाने वाले हवन, कहाँ जाने वाले हन इहाँ ले? मिनी गोवा कथे, तिहाँ जाने वाले हन। अब कते कर हे नहीं जानों मैं। ऐसे वाला कर, ऐसे वाला। हाँ। संगवारी हो, अब कहीं कुछ लेबो इस चीज के पंडाल मंडाल लगे हे, दुकान लगे हे, कुछ जावत हवन। और देखथन अभी कतिक बजे ते बड़े बड़े गाड़ी में छोटे छोटे लोग मन बैठ के आए हे, ये दे हार्न मारते हुए। और बढ़िया कुर्सी उर्सी सुग्घर बैठे के व्यवस्था हे, रखे गे हे। तो हमू मन हा देखथन, हेडफोन नहीं लाए का? अरे यार, ये वाला कनेक्ट करना रहिसे हेडफोन में, गोठियाए में भले मजा आथे संगवारी हो, लेकिन ले बाद में देबे अभी फिलहाल। और ये ह दुकान लगे हे बढ़िया रंग रंग के सुग्घर अकन ले, मतलब का बोले जाए भाई, सब नारियल प्रसादी, ये बूंदी उंदी सब चीज़ के पूरा सुग्घर अकन ले लगे हवे दुकान ह। और अभी अभी दर्शन करे बर अब एक कोती भीड़ ह होए चालू होत हे, मतलब मोर हिसाब से भले भीड़ हो जाही का देखिए, काबर कि आदमी मन बहुत आवत हे जावत हे। और हमर सन आहे लइका ते मन बिकट ढेरियावत हे। अब चाहे नंगत जतना ऊर्जा रहिस ओमन अपन उरका डरिस, और जतिक खाही ततिक ला। तो देखथन अभी का करथन।